जय माता दी। हम लेके आगल बनी रौरा सब खातिर बहुत ही प्यारा माता रानी के भजन। अगर आप सबके अच्छा लगी तो हमारे चैनल के जरूर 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 सपोर्ट करब, लाइक करब, सब्सक्राइब करब, शेयर करब, बेल आइकन के जरूर प्रेस कर देव ताकि हमारे नया वीडियो के नोटिफिकेशन आप तक जाए। गीत अच्छा लगी तो सपोर्ट जरूर करब। गीत पूरा सुनब, माता रानी के भजन बहुत ही प्यारा बा, आप जरूर सुनब। तो चलिए हमनी के सुनल जाओ माता रानी के अभी प्यारा सा भजन। लाल गोटेदार चुनरी आई मयोढ़ के, लाल गोटेदार चुनरी आई मयोढ़ के। कृष्ण भी आ गइले, बलराम आ गइले, कृष्ण भी आ गइले, बलराम आ गइले, राधा जी आ गइली गोकुल के छोड़ के, राधा जी आ गइली मथुरा के छोड़ के। लाल गोटेदार चुनरी आई मयोढ़ के, लाल गोटेदार चुनरी आई मयोढ़ के। विष्णु भी विष्णु भी आ गइनी, शेषनाग आ गइनी, लक्ष्मी जी आ गइनी बैकुंठ छोड़ के, लक्ष्मी जी आ गइनी बैकुंठ छोड़ के। लाल गोटेदार चुनरी आई मयोढ़ के, लाल गोटेदार चुनरी आई मयोढ़ के, आई मयोढ़ के, आई मयोढ़ के। लाल गोटेदार चुनरी आई मयोढ़ के, लाल गोटेदार चुनरी आई मयोढ़ के। राम भी आ गइनी, लक्ष्मण भी आ गइनी, राम भी आ गइनी, लक्ष्मण भी आ गइनी, सीता जी आ गइनी अयोध्या के छोड़ के, सीता जी आ गइनी अयोध्या के छोड़ के। लाल गोटेदार चुनरी आई मयोढ़ के, लाल गोटेदार चुनरी आई मयोढ़ के, आई मयोढ़ के, आई मयोढ़ के, आई मयोढ़ के, आई मयोढ़ के। लाल गोटेदार चुनरी आई मयोढ़ के, लाल गोटेदार चुनरी आई मयोढ़ के। तई रहला माता रानी के प्यारा सा भजन। आप सबके कैसा लागल कमेंट करके जरूर बताई जा। माता रानी के भजन आप सबके अच्छा लागल होई तो जय माता दी कमेंट में जरूर लिखब जा, और ये कैसा लागल इहो जरूर लिखब जा। आप सबके सपोर्ट के, आशीर्वाद के बहुत ज़रूरत बाटे। जय माता दी। अपन आशीर्वाद ऐसे ही बनौले रही जा। हर हर महादेव।